जय छत्तीसगढ़ संगवारी मन। तो मैं ना आज लटकन बनात हौं, मतलब जो ब्लाउज में या सूट में डोरी बनथे ना, ओकर नीचे लगाथे वो वाला। तो मैं धागा के बनात हौं, तो यहाँ मैं रेशम के धागा ले रहेन। ऐसे नॉर्मल धागा के भी बन जाथे, जो साधारण धागा रथे, लेकिन जो रेशम धागा रथे ना, ओमे चमक रथे। तो ऐसे फिर एक डोरी ले लेहन गोल्डन कलर के, बीच से बांध लेहन ओला में। और ये वाला जो मोती है, तेला ऊपर साइड से हमला सुई के मदद से लगा लेबो हमन एला। और ये सब ना मार्केट में बहुत आसानी से मिल जाथे। और ये सब मोती मन ना बहुत टाइम से रखा रहिस, आज काम आ गिस मोर, तो ये बनात हौं एला मैं। और जो रक्षाबंधन राखी उखी रथे ना, तेमे भी रथे, तो ये सब में रखे रथों, बहुत ये काम बन जाथे। तो देखो, यहाँ रेडी हो गिस, बन के तैयार हो गिस, कितना अच्छा दिखत हे ना, रेड कलर के। तो ऐसे ही और मैं एक गोल्डन कलर के बना ले हूँ। तो ऐसे ही करके मैं चार ठो बना ले हूँ, एक लाल कलर के, दो ठो गोल्डन वाला है और एक ठो गुलाबी कलर के। तो मोर एक पीला कलर के ब्लाउज रहिस, तेमे नहीं लगे रहिस, तो मैं लगा लेन। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक करिहू संगवारी हो, और मोर चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर कर दू।